जय श्री राम, जय जय श्री राम। आइए सुनते हैं कामता प्रसाद जी को। नेवता देथे। अई त एको कौंरा खा देव, तहने दहन हम रफा दफा कर डारबो। राम सरकार कथे, "इहाँ खाहूँ, त उहाँ काला खाहूँ।" भगवान उठ गे अउ दौड़े लग गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। लइका बइठे, भात कुढ़ोय, वो पार जाके भगवान बइठ गे गा। ये मंतर पढ़े रहय बिचारा, का जाने भगवान आही कहिके। पट ले आँखी उघार के देखथे, ते आघू म भगवान बइठे। लइका कथे, "ते कोन अस जी?" किहिस ओला। वो थोरे जानत हे भगवान कहिके। "ते कोन अस?" कथे, "त तें त बलाय हस, मेरे राम आइए।" "त ते राम हरस?" कथे, "हव।" "त काबर आय हस?" कहे। राम जी कथे, "ते ह भात खाय बर बलाय हस यार।" लइका कथे, "भात खाय बर आय हस?" कथे, "हव।" "त ये तो मोरे पुरतन हे भइया।" राम सरकार कथे, "काकरो पुरतन होय दे, हम हमर घर के कोटना म डरवात आए हन।" का करे, लइका उठ गे, पतरी सिलिस, अउ पतरी सिलत सिलत गुनगुनात हे, कते डहर ले कोन आ गे, अउ राम हरों कथे कहात हे। अउ सही म भगवान हे गा, निर्मल मन जन सो मोहि पावा, अउ मोहि कपट छल छिद्र न भावा। अरे जे भगवान से अनभिज्ञ हे, हे नी, जे कोई प्रकार के छल छिद्र नी जाने, उही ले भगवान दर्शन देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी, मन करम बचन छाड़ी चतुराई, अउ भजत कृपा करिहैं रघुराई। भगवान चतुराई पसंद नी करे वो। इहाँ कतको ज्ञानी बइठे हे, हमर ले अउ कतको कथा सुनने वाला हे, जानने वाला हे, लेकिन वो कथा सुने बर काबर आए हे? वो मन करम बचन छाड़ी चतुराई। भगवान के कथा सुने बर चतुराई नी चले। हम कतको ज्ञानवान हन, लेकिन वो सुनबो ते में हमर ज्ञान अउ बढ़ही, कहिके चतुर सुजान मन बइठ के सुनथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कहाँ हे तुमन अउ कथा नी सुने का? आप श्रोता मन सब सुने हो। हाँ, हमर ले बड़े बड़े प्रवक्ता मन के कथा सुने हो, अउ जीवन बीतत हे कथा सुनत, अउ सब ला ज्ञान हे, लेकिन अउ काबर सुने ला आथे? कथा जतकी सुनबे, ओतकी कल्याणकारी होथे। अउ पेट नी भरे में, हाँ, अउ मिलते रहिथे कथा, भोजन अउ भजन, हे नी? भोजन, भजन, एमे का अंतर हे भोजन अउ भजन में? कइसे नहीं? भा में ओक मात्रा भोजन, भजन, कइसे अंतर नहीं? हवे कथे? हाँ, अभी जानिस वो। भो, मात्रा लगे हे ना, भोजन में मात्रा हे, तब मात्रा से भोजन करबे तब ठीक हे ददा। भोजन मात्रा में होना चाहिए, अउ भजन ह, ओकर कोई मात्रा मात्रा नहीं हे, जतका मिल जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, भोजन संतुलित हो, हे नी, शरीर खराब मत हो, अउ दो दो खा देबे तब बिहनिया कन डब्बा धरही हो। तागा बने हे, ते तहू ला जाना हे, महू ला जाना हे, एक एक ठउर में जाना हे, अइसे कथे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जाना जाना हे ना, ऐ नंदिया के तीरे तीर, हमला जाना हे ना। अब तो सेप्टिक बनिस हे, पहिली तो नंदिया च ना रहो, तमाशा हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली हीरो हीरोइन मन गाना बनाए तेकर रहस्य रहय जी, आजकल गुमती हो गे गाना। कइसे? हाँ? तेरे मन की गंगा अउ मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं। वहू मन हीरो हीरोइन हे, लेकिन मर्यादा लाज बिहत नइ रहिस। आजकल तो बड़ विचित्र हो गे, जइसे पाथे तइसे बना देथे। जा, जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नानमुन बात, उला हमन ग्रहण कर करके सब बिगड़त जात हे। कइसे? स्कूल ला शुरू होन दे। ले शुरू होगे प्रेम के कहानी के चलत हे ना, वो स्कूल ला शुरू होन दे, मैं बता दे। नहीं त कई ठन केस नइ मिलही, नहीं त कबे मोड़ते हे। ओकर प्रभाव कहाँ जाही? कलयुगी प्रभाव हे। हमन उसने तैयार करत हन, हमर आने वाला वंशज ला उसने होय कहिके हमन तैयार करत हन। सोचो, अपन अपन मन में विचार करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये का बात? भाई, कोई चीज ला प्रसारण करत हन हमन, तो चीज में, हाँ, वजन होना चाहिए, हे नी? जेमे संस्कार बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? अभी बने लागत हे, ले, शुरू हो गे, अभी नहीं हो हे, स्कूल ला शुरू होन दे दो कहा। तोर बेटी बेटा मन भागही ना, तब शुरू हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? ओमन तो बनाने वाला बना दिस गा, ओकर का जे, वो पैसा कमात हे, ते टाकीज में जात हे, ते पैसा ल पात हो। अभी तोरे शुरू होए हे, ये दे 1 तारीख 16 के होही का गुरुजी, वहू गुरुजी हे यूट्यूब वाला, अउ शुरू होही तहन चर्चा चलत रथे भाई। अब विवेकी रही, ये मन ज्ञानी हे, ओमन तो आंकड़ा लगाबे करही का। ये आजकल दूसरा करथे तइसने हमन करथन। हाँ, छाप ला देख देख के। त वो फिल्म के छाप नहीं परही। हाँ, हमर गांव भाग गे उसने। नंदिया के पार फिल्म शुरू होई थे। नंदिया के पार के गुंजा वाला। त गा। हाँ, वो पहिली VCR चले, रात भर छन छन VCR देखिन, अउ कइसे होगे कथे? वो तो नंदिया के पार होगे भैया। कइसे? त अभी शुरू नइ होय कथे, होही। देखो, कम से कम संस्कार ल बना के रखो, अच्छा चीज ल ग्रहण करो दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उही चीज में जल्दी मन भागथे ना, काबर कलयुगी प्रभाव हे, वो चीज ल ब्रेक नइ कर सकन, लेकिन कम से कम वो चीज ल हमन ग्रहणे मत करन, तब सुधरबे ते, हे नी? शराबबंदी कतका दिन होगे, हम नान नान रहेन तब के कहाथे। हाँ, हम लोग बंद कराएंगे, भट्ठी बंद हो जाएगा, शराब अउ खुल जथे, फेर बंद नइ होय। मानत हव? अउ खुलत हे कि बंद होथे तेला बता। ओ माता मन वहाँ डंडा धर के जात, हम लोग कमांडो हे, जे यहाँ पिएगा उसको मारेंगे कहात। हव, गाँव मारबे, वहाँ नंदिया खन मसान गड्ढा म जाबे मारे बर। एक ल बंद करके वो कर खोल दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे जी, हे नी, ते पिये ल छोड़ दे गा, खतम कर, तोला दुनिया से का मतलब हे? त हमन अपन आप में सुधर नइ सकत हन, दूसरा ल सुधारबो कहात हन। हव, नशा मुक्ति अभियान चलाओ। हव, उसको बंद करो, ते बंद हो जा पिये बर, वो कोनो लेवइया चीज देही, काला खोलही। मानथस? त हमी मन पिये बर मरत हस, तब काला वो नइ चले। वो तो जानत हे ना, तो आज रहा है, पीही कही। हाँ? अभी एहे में कोरोना काल में सब बंद हो गे रिहिसे, कई झन सैनिटाइजर ल पी दिस। वापस ही तो रिपोर्ट आहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सैनिटाइजर ल पी दिस। हव। अब कहींच नइ होइस भाई। उही बाँच गे कोरोना में। अउ जे कहीं नहीं ते मन रेंग गे, डरिन ते मन मरिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। परीक्षा हे दाई ददा हो, केवल मइनसे बर आहे। अरे सुधरो, कम से कम मानवता ला जानो। जेला खाना हे तेला नइ खात हस, नइ खाना हे तेला खात हस। अउ बीमारी कहाँ ले आय? चीन, चीन। वो गाँव के नाम सुन ले, चीन, वो कहींच ला नइ चीन्हे ओमा। सांप, डेड़ू, टेटका, घिरिया, खाव सब ला कहे। वो मानव यो, कइसे? बड़े भाग मानुष तन पावा, उत्तम तन तोला बना दे, त छोटे जीव खाबे, त बीमारी नइ हे काय? अउ ऊंचे ला आहे कथे बीमारी। हाँ, उहाँ गिन तहू मन मरिन, आइन तहू मन मरिन, अउ जही ओकर बबा नइ बाँचे, वहू मरे। ये सब तमाशा हे जी, अउ मइनसे बर आहे वो बीमारी हे गा, अउ दूसरा बर नइ। कुकुर ल लगे वैक्सीन, धुन गरम पानी पीथे हो, धुन अइसे मास्क वास्क बांधे हे। तोला कोरोना होहे, तोरे जूठा ल खा दिही हो। एक झन ल कोरोना कथस, हॉस्पिटल भर के कोरोना वाला जूठा ल खा दे अउ डामर रोड में सूत दे कुकुर। नींद भरा चपक ट्रक चलत हे, में तोर हिम्मत हे ते कहे। मइनसे बर आहे ना बीमारी। अउ कई झन तो डरे में मर गे गा। हाँ, कई झन डर में मर गे। परोसी कोरोना होहे त वो सुते सुते सोचत हे, महूँ ल हो जाही का रे के। वो बाँच गे, ई मर गे। त एक ठन डर रहिबे ते भगवान ल पाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मरे बर डर रहिथे, भगवान ल नइ पाही ददा। सबरी जवानी से लेकर बुढ़ापा तक जंगल में समय काट दिस। इरू बिच्छू चाब देतिस, हे नी, बाघ भालू खा देतिस, लेकिन ई भगवान, हाँ, तोर, हाँ, राखे राम ते लेगे कोन, अउ लेगे राम ते राखे कोन? प्राण ला सौंपिस नी। भक्त प्रहलाद, वह चिता में बइठ गे, आगी में बइठही ते बाँचही। चल तो गैस सिलेंडर में बइठ के बता। वो फुहारा चलत हे, तेमे प्राण ह निकल जाही। त अंगरा म चिता म बइठबे त बाँचबे, त प्राण ला सौंपिस नी। कइसे? भक्त ध्रुव, 5 साल के लइका, अउ गाँव गौंतरी छोड़ के जंगल में चल दिस। त जे भगवान ला पाना चाहथे ना, ते प्राण के मोह नइ करे। अउ जे मरे बर डर्राथे, तेला भगवान नइ मिले हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात। लइका आधा भात ला दे किहिस गा, लइका कथे, "ले भाई, ले जा।" आधा भात ला खइस, भगवान कथे, "पानी?" कथे, "हम डब्बा म बम नइ लाने हन, नंदिया म पी ले" किहिस। का करे भगवान, मड़िया के पानी पी, अउ चलते चलिस। ए आधा भात ला खइस ए लइका, 2.5 किलो खवइया ए, अब आधा ला खइस, पेट भरही गा? पेट नइ भरिस, पानी पीस अउ दौड़िस दू घांव गाय छेके ला। लइका, हाँ, भूख बढ़ गे, भगवान भूख लागत हे, अब कइसे करों? त सुने रहा वो, आरती होथे तहन भात देथे, वो 2 बजे गरवा ल ओइला दिस ओ। मंझनी मन, अब गरवा ल ओइला दे हे, अउ साधु मन सुते रहा, तेला कोचके लग गे। हाँ, चुपे रबे, एक झन ला मना करे, कोचक, ओला बता दे। हाँ, हल्ला गुल्ला नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे साधु, हाँ, कोचके लगे, "ए बाबा, ए बाबा।" अरे, काय रे? लेव गा आरती करो, कथे, "अभी आरती होही पागल, 2 बजे शाम के होगा आरती।" त अभी नइ करो जी, कथे, "हाँ, अउ भात वात?" कथे, "शाम के मिलही, सुबह अउ शाम मिलथे।" ले ना कर देव, अभी का होही, कहेगा बेचारा, काबर भूख लागत रहे, आरती होही तहन।